कि तोरा जोरा पुत्र हेता। गुरु बाबा, हाँ रानी। ई केना हम जानबै कि अहाँ अचमित केलनी से कहिया लौट के? हे रानी, हाँ। तू बकरी के नमना बच्चा लाबो रानी, ओकरा हम रेशम के धाग बान्हि दै छियै। जाहि दिन हम कनली वन से घुरबै, तोहर बकरी के बच्चा नमना खैन जवान हेता, खैन बूढ़ हेता, हियता वह रात रानी। और तोरा एगो हम प्रतिज्ञा करै छियै रानी, कि तोरा डेढ़िया पर हम एगो तुलसी के गाछ रोपि दै छियै। हे रानी, हम चल जेबै, तोहर तुलसी सुखा जेता। जय दिन हम कनली मन से बहुरबै, तोहर के तुलसी में हरिहर पात्र भए जेता। रानी, आब तू हमरा नहीं रोकी रानी। लियो गुरु बाबा। राजा, राजा, एकरा हम बान्हि देलियै, जा तू। गुरु बाबा। हे हो राजा। हाँ हाँ। तोरा दुआर पर भाट पमार कोई अयता। हाँ गुरु बाबा। तोरा जहिया जोड़ा पुत्र रहता, तोरा दुआर पर भाट पमार अयता। गुरु बाबा। हाँ। जय दिन हमरा जोड़ा पूत भए जेतै, पूरा अचमितपुर में अन्न धन सोना खुशी से जे मांगते नमना छोड़ के ओकरा दान कए देबै। सुना राजा। हाँ हाँ। हे हो राजा, सब कुछ तू दान दा दिहा राजा, लेकिन ई बकरी के बच्चा नमना तू दान में नहीं दिहा। कतनो भात पमार मांगता, तू एकरा राजा नहीं नहीं। दिहा। नहीं, नहीं देबै गुरु बाबा। हे हो राजा। हाँ हाँ। अब तू हमरा नहीं रोकी। गुरु बाबा। कोई भात पमार एता, तोरा श्राप देता। ठीक छै गुरु बाबा, चलू। ठीक छै राजा। गुरु बाबा। हमरा तू जाल दे जाओ। आज के दिन अपने ठहर जाइए गुरु बाबा। नहीं रानी, अब हमरा तू नहीं राखी। हमरा 12 बरस के लिए वनवास लिख दल के रानी। भगवान, आहो भगवान, आहो रखी हो ध्यान राजा ये रानी के। जा रानी, वचन दे दिलिए, जरूर रहता है। रखबे करिहा हो भगवान। आहो गुरु जी, राखिया ध्यान राजा रानी पा। जय हो भाई। अच्छा मित में रखिया हो गुरु जी। आइए स्वामी जी, आए याजु है जाइछा अचमित से भगवान। गुरु बाबा है स्वामी ना। आये स्वामी रात। आज अच्छा मिस जाए चाहे स्वामी जी। आइए स्वामी जी, गुरु का यादारा पई अच्छा मित्र से कदली के रहिया है स्वामी ना। अये स्वामी ना। आज दुना चाहिए गुरु मोरा चैतन। जय हो दिनेश। के बल गरैया हो समीना। आइए गुरु जी, आज के दिन माँ रखी हो ध्यान माँ, रखी हो राजा पर हो गुरु। ए, राजा। हाँ गुरु बाबा। हे हो राजा, जे सब वचन तोरा दलिया राजा, अच्छा। ऊ वचन पर तू अटल बोलिया ने रहो। राजा, अटल रहिया। गुरु बाबा, हाँ। अपने के मुख से जे वाणी निकलले अचमितपुर नगर में हित वन समाज माय बहन सब सुन रहल छै। अहाँ के वचन के अमानत रखबे गुरु बाबा। हे हो राजा, हाँ हाँ। कोई भाट पमारी ता ऊ बकरी के नमना तू दान में नहीं दिहा। ठीक छै गुरु बाबा, हम दान में नहीं देबे। ठीक छै राजा, तू जा, अब हमरा तू चल दे राजा। ठीक छै, ठीक छै। बहुत स्वागत केल राजा, जा तू खुश रह। आ आता चालिए। हेलो। हे ये भेलिए। हे ये भेलिए कनूलिया। हे ये बा, हे बा। आ हे ये बा बाबू सा। आहा कोली, चल कोली, आर लेट न कर कोली। ए गे कोल गे चल गे। गे चरैया हे गे जय बगे चरैया। हे गे जय बगे दुली गा हे गे बा हे स्वामी, स्वामी। हाँ रानी जी। स्वामी, आज के दिन अहाँ कहीं नहीं जाइए। रानी जी, हाँ। मुझे कोर्ट कचहरी का बहुत जरूरत काम है। स्वामी। हाँ हाँ। आज के दिन नहीं जाइए कहीं। स्वामी। हाँ रानी जी। आज के दिन गुरु बाबा के प्रमाण है, आज कतौ नहीं जाइए। रानी जी। हाँ। हमें कोर्ट कचहरी का बहुत से बहुत जरूरत कोई काम है। हम मुंशी जी से मंगा करके सिंह दरबार में, अगर मेरे रानी जी को अचमितपुर नगर में कोई चीज का कमी होगा तो मेरा मुंशी देखभाल करेगा। मुंशी जी। स्वामी। हाँ रानी जी। स्वामी है। आहा। मुंशी के पहले दिमाग चेक कैला स्वामी ना गेलक त मुंशी। हाँ हजूर। मुंशी। हाँ हजूर। ये अचमितपुर नगर सिंह दरबार में आज से तुम इस राज का हर काम को आपको कोई चीज जरूरत में करना पड़ेगा। ठीक छै हजूर, अपने जे कहबे आदेश करबे ओहि लए कर मुंशी तैयार छै गुरुदेव। हम कोर्ट कचहरी जा रहे हैं। ठीक छै महाराज। अगर मेरे ए यौ, राजा साहब। हाँ हाँ। एगो बात कहै छी। की? कपड़ा लत्ता नहीं देलियै या मुंशी के? ए मुंशी, इधर आओ। हाँ। इधर आओ। की बात छै बाबा? ए मुंशी। हाँ राजा साहब। इतना बड़ा रंग में रहते हो मुंशी जी। हाँ। आपने ये धासा डोम की तरह क्यों धरा के रखा है? हे हे हजूर, जाड़ा के महीना रहे सरकार, पहन लेलिए, ई पहन लेलिए सरकार। चलो इधर आओ। एना नहीं करियो सरकार है। राजा साहब। हाँ। हाँ हाँ। एकरा कपड़ा पर बाबू, कपड़ा इतना के जे टोमर है। तुरंत राज दरबार में इतने खर्चे करके मैंने सारे चीज को तूने पानी फेर दिया मुंशी। हजूर, एना करबै तऽ हम रहबै एहि संसार में से कहियो? मुंशी। हाँ। अगर तू कपड़ा अगर नहीं बदला, मैं कोर्ट कचहरी से आ रहा। ठीक छै हजूर। शाम को छिलवा करके भुस्सा भरवा दूंगा। पहले सर, हे यौ, हे यौ राजा साहब। हाँ हाँ। पहले कपड़ा के जो पिन के आवेला। स्वामी। हाँ हाँ। पहले कर धचर देखियो। तुरंत जाइए, कपड़ा बदलिए मुंशी। स्वामी। हाँ हाँ। आज के दिन कहीं नहीं जाइए स्वामी ना। रानी जी। आज खुशी के बात से स्वामी, आज कहीं नहीं जाइए। आज गुरु बाबा के प्रमाण अचीवित में पूरा करियो साहब। रानी जी, ऐसा जरूरत पड़ गया है जो मुझे कोर्ट कचहरी अभी तुरंत तुरंत जाना पड़ेगा और मुंशी आ रहे हैं, उससे सारे हम उसको बारे में सब कुछ समझा देंगे। रानी जी, जो चीज का जरूरत होगा अचमितपुर नगर में रंग महल में तुरंत ला करके मुंशी आपको हाजिर करेगा। अगर नहीं होता है तो हमको फोन करवाइएगा कोर्ट कचहरी में, हम तुरंत आएंगे। स्वामी। हाँ हाँ। आज दीना रहियो न सामी है, आज बीता गरिया में स्वामी जी, आज बीता गरिया में स्वामी है, आज सारियो आहान यो आ आरा माहे। आज दीना करियो न स्वामी जी, आराम करबे। कर्म स्वामी है लाली से जपला तपा हो आज दीना करी हो न सामी हे प्रांगण में कलिया कारी हो कारी हो आज हे दीना आरा मन आज दीना करियो न स्वामी जी आराम है कारियो करियो स्वामी है लाली से जा पला करहो राम। आज दीना करियो न सामी हे हमरे हैया रामा हे करब आज करब हमरे हैया बबलू जी मन हे बबलू जी आज दीना करमन स्वामी है आमन आराम है करम कर्म स्वामी जी है लाली से जा पला अपा हो। स्वामी रानी जी स्वामी आज के दिन नहीं जाइयो कहीं रानी जी आए दिल में तुझे बसा के कर लूंगी मैं बंद आंखें पूजा करूंगी तेरी आरती भजूंगी तेरी। तेरी मेरी नाता कब सजरी है तेरी मैं तो कली है दिल में तुझे बसा के कर लूं मैं बंद आंखें पूजा करूंगी तेरी पूजा पूजा करूंगी तेरी पूजा करूंगी तेरी भजते रहूंगी तेरी पूजा करूंगी तेरी भजते रहूंगी तेरी पूजा करूंगी तेरी रानी जी हाँ स्वामी ऐसा कोई बात नहीं है मुंशी जी मुंशी जी हाँ महाराज हेलो माली भगवान यो हेलो हेलो आए आए सामी आज के दिन आ नहीं जाइयो सामी आइए पुरस्कार को चलेंगे। हेलो हेलो आप हैं जोगिंदर ठाकुर जी की तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 21 रुपए का पुरस्कार आया है। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हाँ महाराज। मुंशी जी, हाँ। आप अपने कभी आईना देख करके आए हुए हैं? और आइए, पुरस्कार की ओर से लेकर आप हैं प्रणव कुमार के नाना जी की तरफ से रोशन गिरिपद मंडल, इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 51 रुपए का पुरस्कार आया है। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के मार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। मुंशी जी। हाँ जी। आपका भी दर्पण देखे दान हैं? करबत गेला जवनिया में, नित चतरी पा चरवा मंगनिया में। दान करबा तकला जवनिया में, चचा चतरी पा चरवा मंगनिया में। ओ मुंशी जी। हाँ राजा साहब। हाँ महाराज। हम कह रहे थे, आप कभी दर्पण देखे हैं? की कहलिए हजूर? हम कह रहे हैं मुंशी जी, छोटा ए, सरकार एना क्या करै छियै यौ? अहाँ लग जे बता सबके महाराज, एना क्या करै छियै? हम कह रहे हैं मुंशी जी, हाँ। आप कभी दर्पण को देखे हैं सकाल? की कहलिए, दर्पण? हाँ, दर्पण देखे हैं? दर्पण, हाँ, देखलिए, कभी कभी देख लै छी। इधर आइए। पहले से अच्छा लग रहा है कि पहले से आप खराब लग रहा है? हाँ। आप पहले से अच्छा लग रहा है कि खराब लग रहा है मुंशी? हमें हम कह रहे हैं हजूर। हाँ, मुंशी। पहले से हमें लागै छै केना ने। हजूर, हे कहना की छै से जल्दी सुना बताबू। हम कह रहे हैं, हाँ। इस भरे राज दरबार में, अचमितपुर नगर में, हाँ महाराज। मुझे ऐसा कोर्ट कचहरी का काम है। हाँ। हम कोर्ट कचहरी जा रहे हैं। हाँ। रानी जी को अगर महल में कोई चीज का जरूरत पड़ गया मुंशी जी, हाँ सरकार। तो आप तुरंत वो रानी जी को खबर कीजिए और रानी जी को जा करके पूछिए, ऐसा कौन सा चीज का जरूरत पड़ गया है रानी जी। ठीक छै सरकार। अगर नहीं होगा तो हमको कोर्ट कचहरी में आप फोन कर सकते हैं या तुरंत बुलवा सकते हैं। ठीक छै महाराज, अपने के जेहन आदेश हेतै। ठीक है मुंशी जी, अगर कोई गड़बड़ी हुआ राजमहल में, हाँ। तो ऊपर से नीचा तक कर दूंगा मुंशी जी। चांद चांद छिलवा करके, भुस्सा फरवा करके सिंह दरबार में टांग के रख दूंगा मुंशी जी। ए, राजा जी। हाँ हाँ हम एकरा लात में न रहब। मुंशी जी। हाँ सरकार। क्या हुआ? ये कह रहा है इसके लाट में नहीं रहेंगे। हेगे हे, तोरा हम कुछो कहलियो कहियो? एकरा लागे छै मिर्गी तिरी उठे लागे छै, कखनो डंगबे लागे छै। हेगे हे, ए थोड़ी। अभी देखलिए राजा जी। ए, तोरा हम कहिया की कहलियो गे? हेगे हेगे हे। राजा जी, अहीं के सामना में की बोलैयो? ए, इधर आओ। हेगे हेगे करे यार राजा जी। हाँ महाराज। अपन राजा जी, हेलो, ए राजा जी। हाँ हाँ तू दबो मारे ला हमरा, एकरा बता दबो। मुंशी जी को दीजिए पहले। मुंशी जी। हाँ हुजूर। तूने इस राज दरबार में गर्दा मचा करके रख दिया है, काहे? हे हुजूर, कहियो न कुछो के एने एने लबड़ी लबड़ी एने एगे हे, ए लबड़ी छोड़ी एने। राजा जी, की बोलै छै ई? मुंशी। छौड़ी छौड़ी करे छै कहियो तऽ लबे जे ठीक छै। कहियो न कुछो कहे छै गे। ए लबड़ी, तोरा कहियो कुछो कहलियो ये? अभी क्या बोल रहे हो मुंशी जी? ए हुजूर, हुजूर अने कहबे गे, ए गे हुजूर, एना नहीं करियो हुजूर। ए गे, एने आ। ए गे, तोरा कहियो मारलियो रे? मारे रे छी। तोरा मारे छियो? तब। जा दही एकरा, तोहर चाम खींच लेबो ये। ए मुंशी, सब कुछ मैं सुन रहा हूँ रंग महल में। की भेलै? राजा जी। चलिए इधर आइए। राजा जी, अहूँ के डर है मुंशी के। हुजूर, का कुछ कहले के लेगे? ये बोल रहा है कि राजा अगर चले जाते हैं रंग महल में से कोर्ट कचहरी नहीं, नहीं, कहीं, आप राजा के बारे में उल्टा सीधा बोलते ना हैं। ना ना, कभी नहीं। ठीक है मुंशी। हाँ हुजूर। हम फिर कह रहे हैं, हम कोर्ट कचहरी जा रहे हैं। ठीक छै हुजूर, जाइयो। अगर कोई चीज हुआ तो चाम खिलवा करके भुस्सा भर के सिंह दरबार में टांग देंगे। ठीक छै, ठीक छै हुजूर। राजा साहेब, एकर माथा चेक करियो, कहो न की। की? एगे हे। एकरा पूछो। हाँ, सुन है छोड़े। 1 किलो दाल। एगे। अभी। ए मुंशी जी, ये बच्चिया बोल रहा है कि 1 किलो दाल में एगे, हमर जे माथा चेक करतो उ डॉक्टर छियो? तोहर बाबा छियौ रे। एगे, ई डॉक्टर नै ने छियो? नहीं, बाबा छियौ। अच्छा, जा दही कनिटा। तोरा ये हम ले नंबर आर देलियो तऽ फेर कथी ले? ठीक है मुंशी जी, बहुत समय हो चुका है, हम हाँ जा ठीक रहे है। हैं। हजूर, जाओ, जल्दी जाओ। अगर कोई चीज का गड़बड़ी हुआ। एकदम ठीक छै, ठीक छै हजूर, ठीक छै। ठीक है। हाँ, ठीक छै हजूर, जाइयो, जाइयो। रानी जी। हाँ साहब। हम जा रहे हैं कोर्ट कचहरी। सारे बात मुंशी को समझा करके कह दिए हैं। अगर कोई चीज का कमी होगा तो तुरंत मुंशी जी को बताइएगा। ठीक है रानी जी, हम चलते हैं। राजा जी हो।